इनकी दोस्ती को स्वीकार करें और मुझे लगता है कि गौरव, ये जो ओ लग्गी। बितरका उल्ला नेड्डा 1 नवंबर ती 3 नवंबर 2022 गूटी रायपुर ता साइंस कॉलेज मैदान नू राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव गही समाजूरी छत्तीसगढ़ सरकार तरती नंजका रहचा। ई कार्यक्रम अजम घजम घोल अरा रिझिरना संगे मनाबाचर। इन्नु लाखों आलर खोंड़रका रहचर। आदिवासिर गे असना, पाड़ना, अत्तना, पुंदुरना, अरा नन्ना बेचना गुट्ठिन एदआ गे सौंसे हिन्द बेलखाप गही हुरमी राजी ती अरा 10 गो थका विदेश ती हूँ बरचकी रहचा। मोटा मोटी देश विदेश ती गड़सड़ 1500 कलाकार आलर बरचका रहचर। नम्है कुँड़ुख़ संस्कृतिन आलर मझी दहदर नना गे सिंगरी बारी टोंगला जिला उदलगड़ी असम ती 14 गो पेल्लर अरा चार गो जोंख़र बरचका रहचर। आ राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव नू कुँड़ुख़र गही डंडी अरा नलना बेचनन एदचर। ईरिन परिछाना अरा पूंप झुम्पा चिअर दुलार एदआ गे कुँड़ुख़ वर्ल्ड अरा कुँड़ुख़ उराँव प्रगतिशील समाज ता अगुवर भेंटारका रहचर। आर गे पूंप झुम्पा संगे संगे साल किचरी अरा 1001 रुपया ढिबा हूँ कुँड़ुख़ उराँव प्रगतिशील समाज तरती चीतारा। छत्तीसगढ़ नू जेतेक हूँ कुँड़ुख़ाम रअदम, नम्है ओन्टा संगठन कमचकदम, रजिस्टर्ड संस्था हेके। और कुँड़ुख़ उराँव प्रगतिशील समाज छत्तीसगढ़ नामे रई। इदी ब्रांच जो है, साहेबस रअदस इदा, ये भाई खलखो से रअदस, ईस रअदस सुकमा नू। तो असन हूँ ब्रांच रई, अंबिकापुर तरा रई, जमा पूरा छत्तीसगढ़ नू दी शाखा रई। तो एम ओन्टा नम्है कुँड़ुख़ारिन मने जुमरआ गे, ओन्टा कमआ गे संगठन कमचकदम। और अदी उद्देश्य दिम एतरे हेके कुँड़ुख़ारिन आने और दुनिया नू आरिन ख़ोंड़ना और नम्है अधिकार गे लड़ना और नम्है आलर गे एक आम तकलीफ मनो या दुख तकलीफ ढेकी मरसो, आर ही खिलाफ नू संगठित रहना और नम्है अधिकार अबुन गे लगातार लड़ना उद्देश्य हेके। और एम संगठन तरती निमन जमार गे स्वागत नना बेद्दम। सबसे पहले अनुरोध नन्दन नम्है खलखो साहेबासिन। बसंत तिर्की सिन अनुरोध ननोन, आस हूँ स्वागत ननोन। बसंत तिर्की, ईस ट्रेजरर हिकदस संगठन ही। और डॉक्टर बेक सिन हूँ अनुरोध ननोन, आस हूँ स्वागत ननोन। क्या नाम है भैया? ट्रेजरर हिकदस संगठन ही। वंस मोर, नामेंद्र महाराज। अमीषा लकड़ा। अमीषा लकड़ा। हाँ, डॉक्टर बेक से अनुरोध नन्दन, ईस हूँ स्वागत ननोत। आ फोटो हूँ नम्है, इसिन हूँ अनुरोध नन्दन, ईस हूँ स्वागत ननोत। हाँ, ये मीडिया वाले हैं, सबसे ज्यादा फोटो यही छापते हैं। विमल। और मैं खुद अलेक्जेंडर तिर्की, मैं सचिव हूँ, मैं खुद स्वागत करना चाहता हूँ। चलो। चलिए, चलिए, ठीक है। एका मैडम स्वागत ननो। किशन जितना भी रहना, जितना नंबर उठा रही। कुँड़ुख़, जमर कुँड़ुख़। चलो। अच्छा, अच्छा, चलिए। एका साहेबस हूँ स्वागत ननोस। इधर, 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 इधर। हाँ, सबको एक एक दे दीजिए क्या? चलिए, चलिए आइए। हमारी फोटो कौन खींच रहा है? बढ़िया, अच्छा से करना ना, है कि नहीं? भैया लोग सबको, है कि नहीं? अच्छा से पढ़िएगा, ठीक है? ये अनमोल, अनमोल। हो गया? चलिए, हाँ भैया। Thank you. वो लग गई। चल, डॉक्टर साहब, चल से स्वागत है आपका। हो गया सर जी? हाँ, हो गया। चल, चल, स्वागत है। कंटिन्यू इधर। हाँ। बहुत सारा है। बहुत सारा है। इधर ना, ना, ना। इधर पढ़ा दी। ई दौ बेड़ा नू आसाम ता बरचका पेल्लर जोंख़र गने अलखना कछनखरना हूँ मंजा। एरा आर गने कत्था मंजका गही ई वीडियो क्लिपन। ओ लग्गी कुँड़ुख़रो, एकासे रअदर? इन्ना नीम एरा लगदर एंग्है इजगो, जे ख़ोख़ा तरा पेल्लर जोंख़रिन एरा लगदर नम्है बिल्कुल आदिवासी नम्है कुँड़ुख़ ड्रेस नू, संस्कृति ड्रेस नू एथरआ लगनर, एकदम बढ़िया सुंदर छापा साड़ी और एकदम बढ़िया एथरआ लगनर। और ईर बरचकर रअनर आसाम ती, आसाम ती बरचकर रअनर। नीम अख़आ लगदर इसन रायपुर नू तीसरा नेशनल ट्राइबल फेस्टिवल मना लग्की रई, नेशनल ट्राइबल डांस फेस्टिवल। और अन्नु भाग होआ गे इसन बरचकर रअनर इबड़र, आसाम ती बरचकर रअनर। तो लगे नाम आर ती मेनोत कि एकासे इसन रायपुर नू आर गही डांस प्रोग्राम गुट्ठी मना लगी और आर गही एकासे बरचर, एकसते बरचकर रअनर। ओ लग्गी, एंग्है नामे मिस जर्मिना खाखा, एम आसाम ती बरचकादम। डिस्ट्रिक्ट उदलगुड़ी, टाउन टोंगला और गाँव ही नामे नंबर 1 सिंगरीबरी। जोहार, एंग्है नामे रिया धान, एन आसाम तुरु बरचकादम, फर्स्ट ईयर नू पढ़दन। जम्मेरिन ओ लग्गी, एंग्है नामे तेरसा टोप्पो, एम आसाम ता हिकदन, और एन बीए थर्ड सेम नू पढ़दन। ओ लग्गी जम्मेरिन, एंग्है नामे बिनोती कुजूर, एन हिकदन आसाम ता, और एम्है पद्दा ही नामे सिंगरीबरी। ओ लग्गी, एंग्है नामे हिके जिसला बड़ा, और एन सेकेंड ईयर नू पढ़दन। ओ लग्गी जम्मारिन, एम आसाम ता हिकदम, एंग्है नामे रोहित खलखो, एन फर्स्ट ईयर नू पढ़दन। जम्मेरिन ओ लग्गी, एंग्है नामे जुसिता टोप्पो, एम आसाम ती बरचकादम, डिस्ट्रिक्ट उदलगुड़ी, टाउन टंगला, और एम्है विलेज हिके नंबर 1 सिंगरीबरी। ओ लग्गी जम्मारिन, एंग्है नामे हेमंत टोप्पो, एम आसाम टीम हुई के बरचकादम, एम्है पद्दा ही नामे 1 नंबर सिंगरीमारी, डिस्ट्रिक्ट उदलगुड़ी। ओ लग्गी, एंग्है नामे उइल मदन, एन क्लास 10 नू पढ़दन, एन आसाम ती बरचकादम। जोहार, एंग्है नामे निर्लिंग धान, एम आसाम ता हिकदम। जोहार, एंग्है नामे रुचि बड़ा, एम आसाम ता हिकदम। जोहार, एंग्है नामे रितांजलि धान, एन आसाम ता हिकदन और एम्है पद्दा ही नामे नंबर 1 सिंगरीमारी। जम्मेरिन ओ लग्गी, एंग्है नामे लुसेना टोप्पो, एम आसाम ती बरचकादम और एम्है विलेज नामे नंबर 1 सिंगरीबरी। जोहार, मेरा नाम संजय भूमिज है और मैं आसाम उदालगुड़ी भेड़गांव का हूँ और ये इस टीम का मैं ट्रूप लीडर हूँ। जोहार, एंग्है नामे जैक्सन लकड़ा, एम आसाम ती बरचकदम और उदलगुड़ी डिस्ट्रिक्ट ती और हनी एम्है विलेज ही नामे सिंगरीबारी नंबर 1 तरा और एम बिजनेस नन्दन। जमारिन ओल लग्गी, एंग्है नामे अनामिका कुजूर और एम्है बस्ती नामे 1 नंबर सिंगरीबारी। जमारिन जोहार, एंग्है नामे अमीषा लकड़ा, एन आसाम ती बरचकादन। जम्मेरिन जोहार, एंग्है नामे कार्मेला धान, एन आसाम ती बरचकादन, एन अक्कुन क्लास 10 नू परदन, डिस्ट्रिक्ट उदलगुड़ी। नम्है गुसन तो साहेबस एथरआलदस। ओलग्गी, पत्थलगांव जशपुर, एन छत्तीसगढ़ पुलिस नू इंस्पेक्टर रअदन, बस्तर नू नौकरी नन्दन। लग्गा लगी निमा गे रायपुर बरचकर ख़ने? एमा गे अज्जम दव लग्गा लगी। आसाम ती बरचकर रअदर, है ना? तो एन आसाम ता मेना बेद्दन, ई निम्है आसाम नू नम्है कुँड़ुख़र ए बग्गे रअनर, कुछ अंदाजा रई? एम आसाम नू बराबर रअदम, नन्ना जाइतर गने कुँड़ुख़र भी बराबर रअदम। एम सेकंड पोजीशन नू रअदम आसाम नू। सेकंड पोजीशन नू रअदर, असन नन्ना आदिवासी नू रअनर, मुंडा गुट्ठी रअनर, संथाली नू रअनर, कुँड़ुख़र बग्गे रअनर, है ना? लेकिन निम्है जनसंख्या रिपोर्ट नू एन एरदन तो अइय्या आदिवासी नू मल गिननर। नीम असन जनरल कास्ट रअदर। हाँ। जनरल मतलब ओबीसी। ओबीसी नू बरदर नीम, ओबीसी नू बरदर। लेकिन जनसंख्या रिपोर्ट नू कुँड़ुख़र बहुत कम जुक्की एदका रई, लेकिन एंग्है अंदाजन एन जे सर्वे नंजकादन आ हिसाब ती करीब करीब आसाम नू 7 लाख कुँड़ुख़र रअदर। 7 लाख आसाम नू कुँड़ुख़र रअनर। तो तेंके कि नीम असन जे रअदर, तो नम्है कुँड़ुख़र गही ढेर बग्गे संस्कृति भाषा रई, तो इबड़ा खतरी गे असन एन्देर नलख मना लगी, कुछ मना लगी असन नीम नन्दर? अक्कुन गा धीरे धीरे चलरआ ली, पढ़ाई लिखाई हूँ कुँड़ुख़ भाषा ती, लेकिन एम्है गुट्ठी, एम्है पद्दा गुट्ठी अक्कुन गुट्ठी माड़सकी रई, नन्ना तरा चलरआ ली। अदिगे थोड़ा एम पिछुआर कादम। तो निम्है असन नोआ गाँव रई, अस्तर अजम जागरूक रअनर, ओन्टा नोआ गाँव जिला मनी एंगा लगी। तो अस्तर हूँ एन्नेम निम्है बेसे संस्कृति नू काफी असन नलनर बेचनर और आदिवासी दिवस गुट्ठी मनाबअनर। अक्कुन निम्है आसाम नू मंजकी रहचा कोकराझार नू कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया गही कोहा सम्मेलन, राष्ट्रीय सम्मेलन। तो असन नीम बरचकर रहचकर, का मल बरचकर रहचकर? असन केरका रहचकम एम। नीम केरका रहचकर? हाँ। असन हूँ एन्ने एदकर होते निम्है नलना बेचना? एम्है नलना गुट्ठी मल रहचा, किंतु अन्नी भाग होआ गे एरका रहचकम और असन अन्नी। सभा अटेंड नना गे। सभा अटेंड नना गे एरका रहचकम। अच्छा, अच्छा। तो निमा गे निम्है पुरखर गही पद्दा और खेप्पा, बहुत पद्दा खेप्पा मूल जे रई आद झारखंड और छत्तीसगढ़ दिम हिके। एका निम्है मूली अड्डा नू नीम बरचकर रअदर अक्कुन। पुरखर ढेर उल्ला पहले अंग्रेजर के जमाना नू ओंघोन असन रेल लाइन गुट्ठी और चाय बगान नू विशेष काम नन्ता खतरी गे असन इस्ते कुना लेबर बअर की होचकर रहचर कुँड़ुख़रिन। और असन नू निम्है पुरखर अज्जो अज्जी बगर एकअम उल्ला असन बस्तर होते और आर गही नीम जयपू हिकदर, मने वंशज हिकदर। और अक्कुन इन्ना गूटी निम्है संस्कृति, नम्है जे संस्कृति रई, और संस्कृतिन बरकरार उइकर रअदर, भाषान उइकर रअदर, नीम होरमर जाकोर लगभग कछनखरआ लगदर कुँड़ुख़, इतरू एंगा गे बहुत दव लगिया और कुँड़ुख़ वर्ल्ड ता जेतना आलर एरा लगदर, एरा नम्है भाखा और संस्कृतिन ईर अक्कुन गूटी पूजकर रअनर और जोगाबाचकर रअनर और परदआ लगनर और गोट्टे ख़ेख़लन एदआ लगनर। तो ईद बहुत दव कत्था हिके, नमा गे ईर ती सिखरना चाही और इजगो हूँ ने ने नम्है सभ्यता और संस्कृति भाषन मल ध्यान चिअदर आर ध्यान चिअके। तो बहुत बढ़िया लगिया निम्है ती इन्दा सुंदर भेंट मुलाकात ननर की, और सबसे कोहा कत्था क्या नीम गोट्टे ई जे राष्ट्रीय ट्राइबल डांस फेस्टिवल मना लगी, अइय्या कुँड़ुख़र नू निम्है एकला टीम रई एंगा गे लग्गा लगी, और नेखा हूँ टीम मल्ला, तो नीम ओन्टा नम्है आदि कुँड़ुख़ संस्कृति गही प्रतिनिधित्व नना लगदर, ई बहुत अच्छा लगिया। तो और भी असन आसाम नू इन्द्रिम कार्यक्रम गुट्ठी मनी नम्है संस्कृति के लेके, भाषा के लेकर? मनी, करम भी मनी और कुँड़ुख़ सभा गुट्ठी मनी, वहाँ पर सभा गुट्ठी मनी। अच्छा, तो असन एन्देर एन्देर परब गुट्ठी मनाबअदर आसाम नू? सबसे कहा गा अक्कुन कुँड़ुख़र परब होले करम परब बा। तो अक्कुन गा करम नलकर होते? हाँ। हाँ, बहुत बढ़िया। इसन बरना ही पहले भी एम तीन ठो पुरस्कार हासिल नंजकम असन। आसाम में। आसाम नू पुरस्कार हासिल नंजकर। हाँ। तो ई मेना बेद्दन कि ई जे नीम ग्रुप कमचकर, तो ई ग्रुप कमना गही मने ने सोचा कि इदी गही अगुवाई ने नंजा, एकासे नीम सोचकर के ग्रुप कमना कि नम्है संस्कृतिन एदना चाहिए अज्जो अज्जो कुद्दर की? एम्है पद्दा तिम बाचर की जे मने हन्नी चिट्ठी गुट्ठी बरई काली, एम्है हन्नी करम फेस्टिवल गे, करम महोत्सव गे होले, एम्है पद्दा तिम बअनर, कोहाँ कोहार बअनर की जे नीम ओन्टे टीम कमआ, बाकी मांदल गुट्ठी एम अरेंज ननोम चिओम, अन्ने बअनर की एमन उत्साह चिअनर, कि एम मांदल गुट्ठी अरेंज ननर चिअनर, टीम एम मैनेज नन्दम, कि अन्नेम नन्दम कि एम नाला गे, नाला तोका गे कादम। तो अक्कुन इसन जे नीम रायपुर बरचकर रअदर, तो इसन रायपुर बरअर की निमा गे एकासे निम्है जिया नू फील मना लगी, माने महसूस मना लगी? सबसे पहले तो एन धन्यवाद चिआ बेद्दन एम्है नॉर्थ ईस्ट कल्चर जोनन, जे एम्है टीमन सिलेक्शन नंजर की तुरंत एमन रायपुर गे रवाना नंजर चिअनर। जस्ट ओन्टे परफॉर्मेंस नंजकाचकम एम असन नॉर्थ ईस्ट कल्चर जोन नू, कि अस्ते के एमन सीधा सिलेक्शन नंजर, एम्है सारस ओन्टे रअस ब्रोजेन बोरो, आस एम्है हन्नी टीम अबन सिलेक्शन नंजस, और एम्है ओन्टे सारस रअस संजय भूमिज सारस, ईस एमन होचकाचस एमन असन परफॉर्मेंस नना गे, तो असन एम्है दव मंजा ओन्टे परफॉर्मेंस नू, कि सीधा एमन इसन तैयार चिअर। इसन बरचकम कि एमा गे तो बहुत अच्छा लग्गा ली। तो इसन रायपुर नू निमा गे एकासे लग्गा लगी असन अस्ता जे फेस्टिवल और इसन रअना गुट्ठी एकासे निमा लग्गा लगी? एम तो एन्ने फेस्टिवल कभी मल ईरकाचकम, एमा गे तो बहुत दव लग्गा ली। एन्ने भीड़ भाड़ और देश विदेश ता उर्मी तरता आलर बरचकनर। एम कहियो मल ईरकाचकम देश विदेश ता आलारिन, असन बरचकम कि इसन एरा हेलरकम। फिर एम्है रअना गुट्ठी हूँ बहुत सुविधा रई, जैसे कि पुलिस प्रोटेक्शन एमन आगे पीछे नन्नर की होनर, अदिगे बहुत धन्यवाद पुलिस प्रोटेक्शन गे भी। माने इसन बरअर की निमा गे एकदम बहुत ही एन्दरा रिझिरना मना लगी, रिझिरना आनंद गही मना लगी। और अक्कुन जे नीम असन डांस परफॉर्मेंस नंजकर, तो अत्तु निमा गे एकासे लग्गा लगी, नीम इनाम जितओर का एकासे? इनाम बरना की पूरा उम्मीद रई? अदिन गा बआ पोल्लोम, लेकिन एम जैसन परफॉर्मेंस नंजकम अदिगे एम बहुत खुश रअदम। अच्छा, इनाम ख़क्खरओ चाहे मल ख़क्खरओ, सबसे कोहा कत्था कि नीम इसन बरचकर निमा गे मौका ख़क्खरा। हाँ। और नम्है भाषा और संस्कृति, मने डंडी नू नम्है भाषा हूँ रई, तो भाषा और संस्कृति दुनिया गही मझी नू एदआ गे उंकर, ईद हुरमिन ती कोहा कत्था, ईद हुरमिन ती कोहा निम्है पुरस्कार हिके बआ। तो ग्रुप लीडर, आप ग्रुप लीडर हैं। जी। आपका शुभ नाम? मेरा नाम संजय भूमिज है। अच्छा। तो आप माने ग्रुप लीडर हैं और मतलब कि आप पूरा इसका माने प्रैक्टिस वगैरह सब आप कराते हैं? नहीं, वो असमिया में, असम की भाषा में। हिंदी आप नहीं जानते हैं? जानते, थोड़ा दिक्कत होती है। अच्छा, अच्छा। अब कोई ट्रांसलेट कर देगा? हाँ, तो नीन तेंगा कि नीन जे ग्रुप रई, इदी गही कड़ियाना, माने अदी अगुवाई नीन नंदय और प्रैक्टिस गुट्ठी नीनिम नन्तादय? ग्रुप केर अगुवाई और प्रैक्टिस तोय करबे इसलिए। ऐसा तो नहीं है। নমস্কাৰ। যিহেতু মোৰ লেংগুৱেজৰ বহুত প্ৰব্লেম, মই অসমৰ হয়। লগতে বেছি দিন হোৱা নাই, যিহেতু নৰ্থ ইষ্ট জোন কালচাৰ চেণ্টাৰ হয়, যিহেতু প্ৰসন্ন গগৈ ছাৰে আজি আমাক 22তম ৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়ৰ যি ৰাজ্য উৎসৱ ইয়াতে অনুষ্ঠিত হৈ আছে, তাত আমাক 2 দিন আগতে আমাক খবৰ দিছিলে যে এনেকে এনেকে প্ৰগ্ৰেম আছে, তোমালোকে তাতে যাব লাগিব। সেইকাৰণে আমাৰ বেছি সময় নহ'ল, যিহেতু প্ৰেক্টিছৰ কাৰণে, তথাপিও আহিছোঁ। আহি পেলাই ইয়াত চালোঁ, বহুত ভাল লাগিছে। লগতে মই ছত্তীশগড়ৰ চৰকাৰক আমাৰ টীমৰ ফালৰ পৰা অন্তৰেৰে ধন্যবাদ দিব বিচাৰিছোঁ, যিহেতু তেওঁলোকে আমাক ইমান সুন্দৰকে যি ফ্লাইট ষ্টেচনৰ পৰা আহি আমাক ইয়াত ৰক্ষণাবেক্ষণ দিয়ে, আহোঁতে দিয়ে, যাওঁতেও দিয়ে, সেইকাৰণে মই বহুত ধন্যবাদ দি আছোঁ। লগতে আমাৰ অসম চৰকাৰকো ধন্যবাদ দি আছোঁ। নমস্কাৰ। एन्देर बाचस थोड़ा सा दिन तेंगके चिके। एम्है दादस बाचस कि जैसे कि एमन नॉर्थ ईस्ट कल्चर जोन नू सिलेक्शन नंजर, अस्ता एम्है मिनिस्टर प्रसन्न गोगोई सर्स, आस एम्है असन अस्ते गे एमन इसन सीधा तैयचस कि इसन जे मने एमन उइयर काना, फ्लाइट ती इत्तकम कि जैसे कि एम बरचकम पुलिस प्रोटेक्शन ही साथ नू, और रअना गुट्ठी इसन ओन्ना मोख़ना जैसे प्रोग्राम अटेंड नन्ना होरमी कुछ गे आस धन्यवाद चिअस, और इस्ता छत्तीसगढ़ सरकारन भी धन्यवाद चिअस। बहुत बहुत धन्यवाद आपको इस सुंदर जानकारी के लिए। अच्छा, सारे लोग यहाँ पर कुड़ुख जानते हैं, आप कैसे नहीं जानते हैं? मैं तो भूमिज हूँ, इसलिए मुझे नहीं आता, लेकिन असम में भूमिज हो या कुँड़ुख़ हो या खेड़िया हो या मुंडा हो या सावताल हो या पोरजा हो, सब हमें हुआँ सादरी बोलते हैं। अच्छा, लेकिन मैं असम के कुछ, माने उराँव नहीं है, लेकिन उनसे भी मैं बात किया हूँ, तो वो लोग कुँड़ुख़ जानते हैं बहुत लोग। लेकिन हमारा जो, मैं बागान पे रहता हूँ, ये लोग गाँव पे रहता है, थोड़ा दूर है, इसलिए दिक्कत होती है। और हमारा वहाँ जो इन लोगों के लिए कोई जो कल्चर हो या भाषा हो, इसकी तरफ से कोई भी जो, की बोले? कर्महला नहीं होता है इस तरह। अच्छा, अच्छा, अच्छा। तो अभी आप लोग फ्लाइट में आए हैं, मैं सुना हूँ, तो फ्लाइट में आने का कैसा लगा? आप लोग पहली बार आए हैं या पहली बार आए हैं? नहीं, सब पहली बार। पहली बार आए हैं, तो ये इसके लिए टिकट का अरेंज कौन किया था, प्रबंध कौन किया था? नॉर्थ ईस्ट culture zone से तरफ से किया गया था। अच्छा, नॉर्थ ईस्ट cultural centre कोई जोन है, वहाँ से आप लोगों को व्यवस्था किया गया था। बहुत सुंदर, आप लोगों से वहाँ से भेजा गया। अज्जो ती तैयार और इसन हूँ बहुत अच्छा लग्गा लगी हुरमी व्यवस्था नेरर की, है ना? तो नीम निम्है ती कछनखरअर की एंगा गे बहुत दव लग्गा लगी और जाको कुँड़ुख़र हूँ निमन एरर की बहुत पत्तारओर खुसमारओर। तो तनिकुन नीम जे प्रोग्राम इसन एदआ गे बरचकर रअदर, अदिन एदओर की कुँड़ुख़ वर्ल्ड नू एदओर होले अजम दव मनो पहेंस। सबसे पहले तो एम एम्है सारसिन एम धन्यवाद चिअदम। जैसे कि एम फ्लाइट ती बरआ लिक्कम होले एम्है मांदल आबो, खेल आबो, फ्लाइट नू एम्है बर्बाद मंजा केरा। होले जैसे बरचकम कि एमन सारस एमन भेंट नंजस कि कुँड़ुख़ नू बाचस होले एम बग्गे कत्था मा कमआ कि सारसिन सीधा बाचकम, सार एम्है मांदल गा टुटरा केरा। इन्द्रिम व्यवस्था मनो नी की बोलके बाचकम होले सारस एमन मांदल ही हूँ व्यवस्था नंजस, अदिगे आसिन बहुत धन्यवाद। एम्है दुलारन असाम ता कुँड़ुख़र इंजरर, दरा एम्है गुसन हूँ तम्है नलना बेचनन एदचर। ओन्दा एरा नलना बेचना गही आ वीडियो एकासे रई। नॉर्थ ईस्ट का कोऑर्डिनेटर, जो हमारे नॉर्थ ईस्ट में सात राज्य है ना, उस टीम को, एट स्टेट, उसको। आप जोन कोऑर्डिनेटर हैं? हाँ जी, जोन कोऑर्डिनेटर हूँ मैं। अभी नॉर्थ ईस्ट का जो एट स्टेट है, उन लोगों के, मेरे अंडर में है उन। ये जो कल्चरल जोन है, ये क्या असम सरकार की तरफ से है? नहीं, नहीं, ये मिनिस्ट्री ऑफ गवर्नमेंट से है, इंडिया गवर्नमेंट से है, मिनिस्ट्री ऑफ कल्चर के। अच्छा, मिनिस्ट्री ऑफ कल्चर माने इंडियन गवर्नमेंट है, सेंट्रल गवर्नमेंट का है ये संस्था। हाँ जी। अच्छा, तो आप उसके कोऑर्डिनेटर हैं, माने आप एक वहाँ के एज ए एम्प्लॉई काम कर रहे हैं? नहीं, नहीं, हम लोग ओनली कोऑर्डिनेट करते हैं। कभी कभी हम लोग को एंगेज करते हैं इसी प्रोग्राम के। माने आप कोई एनजीओ के तरफ से हैं? एनजीओ तो नहीं है, हम लोग प्राइवेटली काम करते हैं। आप प्राइवेट में काम कर रहे हैं। अच्छा, बहुत बहुत धन्यवाद आपको इस जानकारी के लिए। ई सर सेमन अन्नी प्रोटेक्शन गे जमा व्यवस्था नंजकस। आंगे ती इसिन एम धन्यवाद चिअदम, एम्है हृदय दिल ती। आंगे ती एम ई सरसिन बहुत बहुत धन्यवाद चिअदम, आंगे ती कमी लबअदम। मैं तरली इतरेम बअना रहा सर। धन्यवाद। सर, अगर आप बताना चाहेंगे तो यहाँ जो नॉर्थ ईस्ट के जितने कलाकार हैं यहाँ रुके हुए थे, तो सुरक्षा के लिए आप लोग कैसा प्रबंध था यहाँ पर? जो भी हमको निर्देश था इनको सुरक्षा के लिए, उनके हिसाब से सारी सुरक्षाएं कर रही हैं, पर इनसे यहाँ पर मिल करके बहुत अच्छा लग रहा है और बढ़िया कोऑपरेट भी कर रहे हैं। जो भी चीज़ें हम बता रहे हैं और बाकी इनकी जो भी सुविधाएं वगैरह हैं, वो सारा चीज़ हम लोग देख रहे हैं। करीब करीब 1500 कलाकार आए हुए हैं बाहर से, तो बहुत बड़ा व्यवस्था करना पड़ा है। यहाँ तो सिर्फ नॉर्थ ईस्ट के लोग रहे होंगे? जी, इसमें टोटल जितने नॉर्थ ईस्ट वाले हैं, वो उनकी टीम है, और बाकी टीमें और अलग-अलग जगह रुकी हुई है, वो भी सारे अपना व्यवस्था अपने हिसाब से देख रहे हैं। एम्है तरली खन्नी चिआ बेद्ददम छोटे कुना सार्स गे। धन्यवाद रहचा इदी मदद करले। बहुत बहुत धन्यवाद सर, आप बहुत सुंदर प्रोटेक्शन हमारे कलाकारों को भी किए, उसके लिए धन्यवाद। नम्है असम ता कुँड़ुख़र गे राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव तरती एकअम बख्शिश गा मा ख़क्खरा, मुदा अन्नु हूँ आर गे मौका ख़क्खरना ती आर अजम खुसमारर दरा रिझरर। इन्ना खतरी गे इवंदम, फिर पुना वीडियो ओन्द्रओन की निम्है गुसन बरओन, अवंदा गूटी गे एंगन बिदा चिआ। पहें बिदा मुन्ना ती मुन्द बआ बेद्दन कि ई चैनलन अगर नीम मल्ला सब्सक्राइब नंजका, तो सब्सक्राइब ननके चिके। अरा निम्है एड़पम बारी आलारिन हूँ तेंगके, ख़द्द ख़र्रारिन, आयो बाबारिन हूँ तेंगके, होले आर हूँ ई चैनल गही प्रोग्रामन एरा गे ओंगोर। ओलग्गी।